24 दिन हो गए संगवारी हो, डोली लेके आजा पिक्चर ला लगे। और आज संडे के दिन है संगवारी हो। वीडियो में आगे बढ़े से पहली आप मन ला एक चीज बता देता हूँ जी, लकर धकर है ना, शहीद वीर नारायण स्टेडियम में। लकर धकर डायरेक्टर साहब भी आ गए। शहीद वीर नारायण स्टेडियम में संगवारी हो मैच होथे लेजेंड 90, जहाँ पे फ्री एंट्री हो गए हावे, त माई पिल्ला लकर धकर वहाँ भी क्रिकेट प्रेमी होहू त जा सकत हवा। त भांचा हो लेके आगे हों मैं हा आप मन ला शहीद वीर नारायण स्टेडियम, देख सकत हो भाई मोर तरफ। और आप मन भी देखू यहाँ वहाँ के जात ले, है ना। तो चलो आज आप मन ला थोड़ा से घुमाथन प्रभात टाकीज। अभी तो चलत हावे डोली लेके आजा पिक्चर हा, कुछ दिन बाद टीना टप्पर भी हा लगही, ऐसे सुनने में हमन ला आवत हावे। और ओकर बाद संगी रे लहुट के आजा हा, एकर डेट फिक्स नहीं हो है, लेकिन पिक्चर हा 2 साल पहले बन चुके हावे। एकर बारे में मैं हा आप मन ला बताए हूँ। और मैं हा तो जात हूँ संगवारी हो शहीद वीर नारायण स्टेडियम क्रिकेट देखे बर, 4 बजे वाला मैच है। और अभी बाकी पब्लिक रिव्यू कवर नहीं कर पाहूँ आज, मैं हा संडे के दिन है त लकर धकर जात हूँ। अभी तो मैं हा हवं प्रभात टाकीज में, जो अपडेट आप मन ला दे दे हूँ। संडे के दिन है, 24 दिन रनिंग में चलत हवे डोली लेके आजा पिक्चर हा। बाकी अउ अपडेट आप मन ला एक ठन नवा ब्रेकिंग न्यूज देने वाला हूँ मैं हा, जबरदस्त। अगला वीडियो में दूँ भाई, ये वीडियो में नहीं दूँ। ये वीडियो में तो सिर्फ आप मन ला अपडेट दे आ रहे हूँ। प्रभात टाकीज में अभी भी कंटिन्यू चलत हवे डोली लेके आजा। टीना टप्पर भी हा चलत हवे राज टाकीज में, वहाँ के भी वीडियो ला कल बनाहूँ। अगर आज समय मिल गे त फिर ओकरो वीडियो बनाहूँ, नहीं तो सोमवार, मंगलवार, बुधवार के कहीं दिन भी जाके बना दूँ वीडियो ला लकर धकर। तो आप मन भी तड़फड़ पहुँचो शहीद वीर नारायण स्टेडियम, क्रिकेट स्टेडियम में। जय जोहार, तड़फड़।